बेबे, तू उल्टी बात ना करे, राख ले। मन्ने तू और जीजा बात करते सुन लिए थे। भाई, तू रहण दे, माँ ने दिखा दिए, घणी बीमार चल रहे हैं। ना, कोई बात कोनी बेबे, उस खातर मैंने पीसे राख लिए। भाई, ले, समझा कर, तू मेरी बात 15,000 रुपये। के बात होगी? किमे ना, देखो ना। के? उरा काम करके ल्याया था, ये 15,000 रुपये, नू कहा ये तू राख ले। बावला हो रहा है, दीवान पकड़। ना जी ना, समझो, अरे मैंने सारा समझ लिया था। और 20,000 ते किस हो? बावली हो रही है माँ तू। एक बात बताओ, अक्षय जे किल्ला बेचण की सोच रहा है, तो वो अपने हिस्सा आला बेच लेगा। थम दोनों का ही बाड़ा क्यों लगाण लाग रहे हो? तो दो किल्ले सारे हैं, उस आला के बेच लेगा? एक किल्ले में किमे रुपये आवेंगे के? दोनों किल्ले के रुपये मिल जाएं बढ़िया, तो अपने शहर में किमे काम करा है, अपने भी पैसे हो जाएंगे बढ़िया। और फिर उरे हाथ पै हाथ धर के बैठोगे। आव के आड़े खेती में दो किल्ले में, तन्ने कोनी बेरा? किमे भी आओ, घर का तो गुजारा चल रहा है, कर्जा ठा ठा के तो कोनी खाणा पड़ रहा। तन्ने लागे है ना, खाद बीज के रुपये बाहर ते लेने पड़े हैं, ले ले के फिर वो फसल होवा तो होवा, ना होवा तो फिर हांडे जाओ, उनका हाथ जोड़ दे, देवांगे अगले साल देवांगे भाई। हम नू क्यों ना सोचते, ये दो किलड़े हैं, दोनों लिकड़ जाएंगे तो बचा के अपने धोरे। और जरूरी थोड़ी है कोई भी काम धंधा शुरू करा उसमें मुनाफा ही होगा, या क्यों ना सोच के चलते थम? शहर में काम करा, बढ़िया चलना है, ठीक है, सोचा यार कि बात ठीक जीवन हो जाएगा अपना भी, दो तो पैसे। मेरी बात सुनो, जड़े 50 लाख लागे, उड़े 20 लाख लगा देगा। जरूरी है कि एक के बार में सारा कारोबार बढ़ाना? ज्यों ज्यों मुनाफा होगा, न्यू बढ़ा लेगा। क्या होगा 20 लाख रुपया में? अरे एक में काम चला तो क्या ना कमा, मेरे तो पागल थोड़ी है। और मुनाफा होगा तो अपना भी आओगा, वो एकला थोड़ी खा जाए बेचारा। मन्ने एक बात बताओ, इतने समझदार होके बेवकूफ वाली बात क्यों कर रहे हो थम? अक्षय जो काम शुरू करण लाग रहा है ना, ना तो थमने उसका ज्ञान, ना ढंग तै उसने बेरा। फिर कर के ल्योगे, नू तो बता दो। ये दो दाणे खाण के हो ना, इन तै भी हाथ धो बैठोगे। इसा किम्मे कोनी, पढ़्या लिख्या है, मैं तो अनपढ़ सूं, मन्ने तो कोनी ज्ञान, मान ली तेरी बात। तो पढ़्या लिख्या खूब दाऊं, बेरा सब चीजां का। उसकी तो थम बातें रहण दो, वो तो पढ़्या लिख्या होके भी अनपढ़ां तै बाहर का है। ज्ञान तन्ने सै नहीं आएगा, बात तन्ने मारे जाएगी, काम शुरू होने तै पहले सुन के सुन काढ़े जाएगी। हाँ, ज्ञान तो सारा थमने है। मेरे तै नू बता दो, इसा कोई भी घर दिखा दो जिनके एक दो किल्ले हो और जो बड्डा बिजनेस करण की सोचते हो, कोई ना सोचे। बिना रिस्क ले किम्मे कोनी। थम पागल क्यों होण लाग रहे हो? के तो फिर नू कर ल्यो, थम तो अपना नू के नू ये दोनों किल्ले राख ल्यो, इनमें कमा खा ल्यो, और इसने किते शहर में भेज दो, पढ़ा लिखा तो है, वो भी कमा के खा सके है। रुपये चाहिए है, कमा खा लिया क्या आता है? सरपंच जी तो रहा है। है, कोई भी कंपनी में काम करण खातर क्या अंदर रुपये चाहिए हैं? नू क्या भाई, पूरी जिंदगी नौकर बन के काटनी पड़ेगी, 15-20 हजार में जिंदगी लिकड़ जाएगी। बिजनेस ठावां बड्डा, अच्छे रुपये कमावां, दिक्कत और जे ठप हो गया तो भिखारी ना बन जाओगे, नौकर तो छोड़ो। मैं भाई कहूँ ना, कह कह के बना देगी भिखारी। सोन को सोन काटना पड़ रहा है, काम शुरू कर लेना दे, बढ़िया काम है। थम मेरी बात मान ल्यो, मैं इब भी कहूँ थमने, इतने भी लुगाई तै ऊपर बल नहीं होना चाहिए आदमी ने। तन्ने इतना ज्ञान बात नहीं मान लियो, आगे रोटी दे। यार मैं कोनी मानती के थारी कोई बात, किसी बात करण लाग रहे हो थम? रोटी दे, छोड़ इन बातां। माँ। हाँ बेटा। माँ, मन्ने थारे बेटे तै बात करी थी और खूब समझा लिया, पर मेरी तो मानने ना रहा। इब आप देखो, ये दोनों किल्ले बेच देंगे तो के बचेगा माँ अपने धोरे? दोनों किल्ले बेच देंगे तो? हाँ, हाँ, अक्षय। अक्षय खातर के? और माँ। फिर के हो गया बेटा? बढ़िया नौकरी लाग जाएगा और कमा लेगा, किल्ले और ले लेंगे आपां। बेटा, घर के बिजनेस हो जाएंगे ना, उसमें बहुत घणे कमा लेगा। और इसमें के धरया किल्ल्या में? थोड़े थोड़े दाणे हो सैं, कदे तो टिब्बे के सैं, बारिश हो जा तो हो जा, नहीं तो कोनी हो। माँ, तू किसी बावली बात करण लाग रही है। इब तक इन किल्ला के सारा ही काम चल रहा था और सहज में बिजनेस शुरू हो जाएगा के? घर ने किमे धरया है जोड़ेड़ा? अब काम चला लेंगे 2-4 महीने। बेटी, इसी मुसीबत क्यों आवे? और आ भी जाएगी ना, तो दो किल्ले ले लेंगे आधा बटाई ने। हाँ, मतलब पहले ही सोच रखी है बात भी कि नुकसान होगा तो यो करना है, बटाई में भी रुपये देने। के जिगरा छेड़ दिया बड़ा की भाई बात फिर। फिर के करूँ, थम ना सुनोगे तो के किस्से तै ना कहूँ? फिर माँ के करेगी? माँ ने तो बेरा सारी बात है, नू थोड़ी ना बेरा। हाँ, तो या भी थारी ए माँ है, बात किमे न्यारी थोड़ी पाऊंगी। यह तो समझाण ला रही बेटा, फिर इसमें घणा ज्ञान हो रहा सै। इब तो यह घर चला रही थी के इतना ज्ञान हो रहा इसने, हैं? कोना इसका पल्ला पड़ा माँ, आधा घंटा तो मेरा माथा खा लिया उड़े। समझ में तो आंदी कोनी यार, नू सोचा बस किल्ले बेच देंगे, तो ये दारू पी जाएंगे, ताश खेल जाएंगे, बिजनेस करा है, दुनिया रुपया कमाने ला रही बिजनेस में। तो घर तो किल्ला के सहारे चल रहा है, और कोई दाएं बाएं काम थोड़ी है। तो बिजनेस करा है, उसका घर कोन चल लगा के, अगवा रुपये कोनी, किसी बात कर तू यार। फिर घूम फिर के वही बात आ जाए। तो वह कहूँ, तू घुमाण ला रही बात खामखा। बिजनेस खातर करे बेटा, बिजनेस कोई नू थोड़ी ना भाई ठप करण खातर करे सै, तू ही बावली बात करे। तो अनपढ़ सूं, इतना तो बेरा मन्ने, बिजनेस करा, रुपया कमाओ लोग, नौकरी में 10,000, 20,000, बिजनेस में लाखों रुपये कमाओ है। अरे इसे दाणे हो, किल्ला हो, बार बार हांडी जाओ। के है किमे आनी जानी कोनी, बेरा तन्ने सारा है। तो जो बिजनेस करा उनका किमे बैकग्राउंड भी होता होगा। न्यू कोनी। के बात है, फिर जो गरीब हो तो करे ना सके जिंदगी में। ठीक सै, कर लियो। समझ में ही कोनी आवे, माथा खाण ला री सै जिद की। वो ना छोड़ माँ, पागल सै या तो। ठीक सै, मैं बेटा प्लाट में जा आऊँ। तो प्लाट में के करेगी जाड़े माँ? देख आऊंगी, उड़े वो लीकड़े लाकड़े से डोली के सहारा लगा रखे थे, भीज गए हों कदे। और लिया था मैं। ठा लिया? और इतनी भीजे जावां, बारिश भी आ ली। हाँ, ये मैंने तो ध्यान नहीं कोनी दिया, डोली के सहारा लगा के आई थी। ठा लिया मैं सारे तोड़ ताड़ के माँ। ठीक सै तो बेटा, स्याणा है तू तो फिर तो। 25-30 है यार, एक किल्ला गया था वो रामफल का, 37 का तो। तो बावली बूच, न्यू तो देख ले किल्ला कड़ै है वो। कड़ै, गाम में सै। गाम में, लोकेशन देखी जा मेरे भाई। लोकेशन ओड़े की है भाई सा। वो नहर के नीचे भाई, किसी बात कर पाणी लग गया यार। तो नहर के बालू रेत के हैं। न्यू तो कोना ओड़े कोई बढ़िया जगह हो या शहर हो। यार खेती हो है, फसल हो भाई, माल उठा के किल्ला का यार, समझ ना रहा, पाणी लगा है। तो अपने हम तो पाणी राम भरोसा है। तो रुपये तो कम से कम 40 लाख तो चाहिए भाई एक बार तो। भाई फिर रुकना पड़ा, देखना पड़ता है भाई, पार्टी से बात करके। मैं कितने रुपये और ठा लूंगा, बाकी काम तो चालू करूंगा भाई आगे। जल्दबाजी में बेचांगे तो ये 30 तास्ते भी कहीं मुश्किल तै। क्योंकि यार गाड़ी गुड़ी वाला तो बात हो रही है, अपना ट्रांसपोर्ट का काम है, चालू करूंगा मैं। तो भाई कहूँ ना, जल्दबाजी में बेचना तो फिर ये काम करना पड़ा भाई, 30 लाख रुपये में निकल सका है। चल देखी जाए, भगवान और देगा भाई, अरे भाई बस पूरे कर दूंगा महीने में। हाँ, तो मैं तो वही कहूँ, जब, लेकिन एक चीज का ध्यान रखिए अक्षय भाई, जो भी करे सोच समझ के करिए, मन्ने तो ज्ञान सै नहीं कहने का, तन्ने बेरा है। तो तन्ने मेरे पर भरोसा होगा भाई। भरोसा तेरा पूरा है, लेकिन जब ये कहूँ फिर भी तेरी भाभी भी समझावै थी, तो थोड़ा मन किते किते मन कच्चा हो जाए, क्योंकि अपना पाछे किमे ना है। बुरा मानने की बात कोनी है, ना तो तन्ने इस बात का ज्ञान, ना भाभी ने। बेरा तो मन्ने है ना, कितनी कमाई है, कितनी लागत है, के हो, के नहीं। तेरी के, मैं तो जब भी कहूँ भाई, मन्ने तो ज्ञान है कोनी। लेकिन तू ध्यान रखिए, बाकी तेरे तो कहने की जरूरत तो कोनी, समझदार है तू, बेरा मन्ने इस बात का खूब। लेकिन न्यू देख लिए, पीछे किमे नहीं अपना फिर। भाई ध्यान की सी है, मैं तो तेरे बारे में सोचूं भाई, ना तो मैं एक किल्ला बेच दूं और, लेकिन मन्ने न्यू था भाई आला बिक जाएगा, कल में जितना प्रॉफिट होगा भाई देंदा रहूंगा टाइम टू टाइम। मैं न्यू ना कहंदा भाई, तू मेरे बारे में गलत करेगा या गलत सोचा है, आंख बंद करके भरोसा करूं भाई पे जमा, लेकिन ये लुगाई तने मेरा दिमाग खराब कर दे भाई, थोड़ा बहुत तो शक बाड़े दे दिमाग में, डर सा भी लगन लग जाए, लेकिन हालात का तने बेरा ही है, अपना किम्मे ना है। हालात का बेरा ना, ये बदलण खातर तो काम कर रहा हूँ मैं, ना तो नौकरी भी कर लूँ और कोई, पर मन्ने बेरा नौकरियां में के है, थोड़े मोटे रुपये मिलेंगे, घर का गुजारा हो सके भाई उनमें, आगे बढ़ना है। देख ये सारे कितना रुपया कमा रहे हैं, आप रह गए न्यू के न्यू। बंटी यार। बंटी और की देख ले, योगेश्वर की देख ले, सारे कर रहे भाई। कोई ना, और खुद का काम चल रहा है। कर दूं बात फिर। बात क्या करनी भाई, डिगा दे भाई। ठीक है। लेके बाबा का नाम अपना कर, ठीक सै। शाम ने बताऊं फिर तने। हाँ बताइए, मैं जाऊँ एक बार। ठीक है। सुनो। हाँ। वो कर ली थी के बात आपने अपने भाई ते? करी थी री। फिर के बोले? बोले के बोला, थोड़े सस्ते बिके हैं। और करूँगा बात आज। मैंने तो कह दी, बात क्या करनी है भाई, काम चालू करना है अपना, जल्दी बेच बाच के साइड में। हाँ, फिर या तो है ही, उन तो बताई नहीं। बता तो दी यार, 3 दिन हो गए रोज कहण लग रहा रे। तो फिर आप नू करो, अपना अपना हिस्सा के बेच दो, पड़न दो इनने। काम चल रहा तो कोनी है, किसी बावली बात करण लाग री, तो अपना हिस्सा का काम कितना चलेगा? आधो आधा रुपया हो जाएगा। अरे बेबी, अलग तो ठाणे पड़ेंगे, किसी पर लोन लेना पड़ेगा भाई। हाँ, तो ये ना माने तो माँ तै बात कर लो। माँ तै के बात कर लूँ, किला तो भाई का नाम है, भाई ही बेचेगा। फिर ये स्याणी बन रही होगी ना, तो आदमी ने किला बेचना हो तो इतनी रामायण थोड़ी ना होया करे। तो ठीक सै, आज बेरा पाट जाएगा, ना बेचेगा तो मैं साफ कह दूंगा भाई ने, ठीक सै भाई, और रुपये ठा लूंगा, तू अपना रख, मेरा तो बेचना पड़ेगा उन्हें। हाँ, तो हर काम में लेट होने लग रहा है बिना बात। हाँ, तो आगे सारी बात हो रही है, टेंडर ती ठा लिए मैंने तो। हाँ, तो भाई तो कहूँ, बेइज्जती वाले काम हो जाएंगे ना बिना बात। कोई ना, शाम का टाइम है, तो शाम ने बात बन गई तो ठीक सै ना, अपना आगे काम चालू करांगे। ठीक सै। मैं न्यू जाऊँ फिर, दोस्त है, उसके धोरै जाऊँ हूँ, मेरे पे उसको भी लेनी पड़ेंगे भाई। देख लो किमे हो जा तो जुगाड़। हाँ, हूँ थोड़ी देर में है। ठीक। पधार गए? उरै आओ एक बार। क्या बात है ये? मेरे तो एक बात बताओ, बिजनेस खातर तो बात किल्ले की हुई थी, अब किल्ले बेचांगे दोनों, वो प्लाट वो क्यों दे दिया? काम धंधा चालू हो जाए, जिसा कहेगी ना, उसा प्लाट देके बढ़िया मकान बना दें, जड़ै कहेगी उड़ै, चाहे शहर में बनवा लीजिए, गांव में बनवा लीजिए। जब तो घणी बड़ी बड़ी बात करो थे, अक प्लाट लिया, इस में मकान बनावांगे, उड़ै डांगर राखांगे। इब थारा भाई तो इस बिजनेस का पाछै है और थम अपने भाई का पीछे इतने पागल हो गए कि नू भी नहीं समझ में आ री के करण लाग रहे हैं के नहीं। थम नू क्यों ना सोचते, यो घर तो पहले तै अक्षय का नाम है, अपने पल्ले बच के गया, नू तो बता दो। अपना पल्ला बच गया बिजनेस, पैसे कमाएंगे, ऐश कर, तू टेंशन ना ले। अर घर ना बड़दे राग मत छेड़ा कर, अच्छा कोनी लगा रोज की रोज। ठीक सै, इब कहण का कोई फायदा कोनी। इब तो जो थारे जचगी ना, वाए करोगे थम। ठीक सै, तन्नै बेरा ना, तो माथा ना लिया कर रोज की रोज। एक के बात में लेके बैठ जा, घर ना बड़ण दे, और कोई काम ए कोनी। आदमी आ नू नहीं किमे। किमे ओढ़ ले, न्यू बैठी सर्दी हो रही है। बस मैं भी नहा के आई थी। ये भी इतनी लेट? और काम करूँ थी सारा दिन। तो अपना बखत तै काम कर लिया, नू तो देख ले सर्दी हो रही है, नहाने का टाइम है कोई? कोई ना, आगे नहा लूंगी बखत तै। वो छोड़ो, मैं नू कहूँ थी, आपां शहर में रहण लाग जावां के? किसी बात करे, शहर में क्यूकर रह जागा नू? क्यों, रह क्यों कोन जा, आप बताओ, सुबेरे जाओ उड़े और शाम नै आके बड़ो हो, मैं सारा दिन किसका भरोसा रहूँ रे? तो कोई टाइम की बात सै, तन्नै बेरा है, एक कोई प्लाट सा मिल जाएगा ना, फिर देख ले, बना लेंगे वहाँ। फिर इब तो आप नू कहो थे बढ़िया काम चल रहा है। काम तो बढ़िया चल रहा है, कोई प्लाट तो जड़ दे। बना बनाया मकान देख लो ना, प्लाट का के करांगे? ये नू था यार। इसा देख लो, उरे तै ठाके बस सामान शिफ्ट कर दियो उड़े। पर मैंने सोचा था मैं कोई एक आधा किल्ला लेके भाई ने दे द्यां, और फिर उसके बाद में चाल पड़ांगे। भाई ते भी किल्ला दुआना पड़ेगा ये। अरे तो उसका हिस्सा बेच रख्या। हाँ तो बढ़िया काम चल जाएगा जब दुआ देंगे। नू था ना यार, भाई तै मैं कह दूँ भाई हम उड़ै जावां हां, और फिर एकदम तै जिक्रा करूँगा तो भाई का दिमाग आउट होगा कि मेरा किल्ला भी बेच दिया, प्लाट भी बेच दिया। ये आपने भाई की भी चिंता है। मैं तो नू कहूँ थी, मेरा जी ना लागता सारा दिन, सवेरे घर का काम कर कर सारा दिन नू ही रहूँ मैं तो। चल कोई ना, तेरी इस परेशानी का भी हल करांगे, ठीक है? नू तो मन्ने बेरा, परेशान मैं भी हूँ भाई, 30 किलोमीटर परेशानी जाना। गल यो है कि मैं आपके गेल रहूँ। हाँ तो रह ले, कौन मना करे है? मैं बस थोड़ा हान भी देखो, रुपये कढवाऊंगा और कोई किल्ला मिल गया ना तो भाई ने दुआ देंगे। ठीक सै, मैं तो नू ही कहूँ थी, अपने भाई की टेंशन छोड़कर अपनी टेंशन ले लो। आपने बेरा है, शहर में इतना महंगा मकान मिलेगा, अरे इनने तो फिर दुआ देंगे, कौन सा इनका काम रुक रहा है? तेरी यह बात तो ठीक है, उड़े तो बहुत महंगे चल रहे जमीन के रेट। मैं ये करूँ, पहले एक प्लाट आला जा ल्यां, हाँ, फिर थोड़े दिन बाद भाई ने दुआ देंगे कोई किल्ला। और जब भी तो समझाऊँ आपने, धीरे धीरे सब सही हो जाएगा। ना, नू ये करांगे, ये भी काम करूँ मैं, जो बैंक वाला रुपये है ना, उन्हें कढवा के और कोई भी प्लाट मिले, पहले प्लाट ले लूँ। और तेरे वाली बात सै, जो कोई मकान मिलेगा तो मकान ले लूँगा और अपना जल्दी शिफ्ट हो जावांगे। ठीक है भाई, तो मैं कह दूंगा। आगे अपने बालकां का भविष्य भी सही होगा। हाँ, बालकां का भविष्य भी और भाई, बस शहर में पढ़ाई सब किमे बढ़िया है। भाई। गाँव में कड़े तो पढ़ाई है। बना ले चा पानी की मैं। चा पानी की, रोटी का टाइम हो रहा है, चा पियोगी? रोटी खा लिया। चाय पी लें थोड़ी सी, फिर खावांगे रोटी तो। चल लिया, चा पी ले। भगवान ने बेरा किसा मौसम कर दिया, खोले भी कोनी। मौसम तो सही कर दिया माँ जमा। के रहा बेटा किल्ले वाला? खेती खातर बढ़िया। किल्ला के रहा था माँ, जिसी बावली बात करे जणू तन्ने बेरा ना हो। रुपये दिल्ली सै कोनी, एक दो तो कही थी, हाँ। दिए कोनी। नू तो माल बाटा लेके मैं तादे पड़ दे तो देने पड़ा पहले। फिर दे दे भाई, नू नू तो करके जरूरत सै आपां ने भी। नाले तो कोन दिए और मैं के कहूँ सूं, वो दे दे तो करे हूँ बात आज 5-7 किल्ले की, किमे हो जावां दाने तो। देवे कोनी के। देवे कोनी, गोलीबाजी करे, फिर के फायदा नू। किसी ने और ना तो नहीं दे सै। ना, किल्ले तो मिल जाएंगे, रुपये तो कोनी बनन लाग रहे माँ, किसी बात करे। बेटा वो राजेंद्र आया था, पीसे ही कहो था। राजेंद्र? अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, तो उसकी बात कर रही है। उसको 2 लाख रुपये कौन ले देगा माँ? प्रिया का ऑपरेशन हुआ जब। हाँ। उनकी कंधा हुआ। ये भी उसके भी करने पड़ेंगे बेटा, वो तो जात तार देगा। करने तो पड़ेंगे माँ, पर करांगे जुगाड़ तो कोनी। पर कोई नहीं, तक से तो बात कर लूंगा, काम और ब्याज भी चार लगाओगा वो तो। ना, दो में बात हो रही है, चार क्यों लाओगा, काम दो में हो रही इसके। वो तो मैंने सुना था चार लगाया कर। ना, अक्षय तो बात कर लूंगा मैं, तो काम ठीक चल रहा है, करते हैं उसके ओर से। कर ले भाई अक्षय तो बात, और ई बात वो सान फेर आ खड़ा होगा। ना, नू क्यों खड़ा रहा, मैं जाऊंगा उस मन कही थी, मैं भाई आ जा जी दाई तो। ना, मैं कर लूंगा बात, मैं जाऊंगा उस। ठीक सै तो। ठीक सै, तू रोटी खा ली? मन तो खा ली, तू खा ले। बता, किल्ले की भी कोनी बात बनी और मांगनी और आ गई। आ गया भाई? हाँ, आ गया भाई। तन्नू कौन था? भाई, मन्ने तेरे तै काम सै। तू बोल पहले, तेरा काम बोल। तेरला बता दे। ना, तेरला बता दे पहले एक तो। मन्ने एक मकान ले लिया उड़ै। मकान ले लिया? हाँ, भ्याणी में। बड़ा बड़ा मकान था और फिर मौका पर ठहरना रहा था। बाकी रुपये थोड़े ज्यादा लागे भाई, पर नू है भाई, पहले अंदाजा लगाया कोनी मन्ने। 70 एक लाख रुपये की बात बनन लाग रही थी। अर उसने बताई भाई, 20 का जोर लिकड़या, तो रुपये तो फालतू बन गए। और मेरा भी फिलहाल ब्योंत सा सै कोनी। और मन को तो मैं ये कि मैं काम भी ना आंदा अपना मकान बेच दे। इसने बेच दूँ, इसका क्या होगा बेच के भाई? ओए, 5-6 लाख रुपये मुश्किल तै बनेंगे इसके, उन तक के सारा लगेगा। उस तो मैंने कह दी, पर वो नू कह भाई किमे तो दे, भाई तेरे पे भरोसा कर लूँ, आगे थोड़े बहुत बाद में कर लिए। और भाई चल ठीक सै, टाल कर देंगे घर की तो, मैं कंपनी वाला काम बंद कर दूँ भाई, ना तो बेइज्जती वाला काम सै। वो तो मैंने उसकी साई सुई भी दे दी और अगला तो भाई बात हो ली कल ही। कंपनी वाला काम तो क्यों बंद करे भाई? कंपनी वाला चला ले, कोई ना, बेच दे भाई। उस चीज़ की टेंशन ना ले, बहुत बड़ा मकान है और रहना भी क्यों है, और रहिए, बस थोड़ा महीना का लागेगा, उसका काम चल रहा है। इतना उसने लो रखा, मकान खाली पड़ा है, मैं बात कर लूँगा और रह लियो, महीना 2 महीने की बात है। और भाई दिक्कत हो तो भी बता दिए, टाल कर देंगे। किसी बात कर रहा भाई, किमे दिक्कत कोनी, बेच दे। नू है भाई, बड़ा बड़ा मकान है, फिर कौन ठावे, समझा? बेच दे भाई, बेच दे, कोई बात कोनी, कर लें एडजस्ट, 1-2 महीने की तो बात सै। वही तो चक्कर सै, अपना कर देंगे, हैं? कर लें। ठीक सै, माँ तै कह दिए। कह दूंगा भाई। एक भैंस की बात करिए माँ। भैंस की? ठीक सै भाई, चला ये। जाओ माँ। आगे। और के भाई? अच्छा रहा। हम भी चलां भाई। माँ, इबे तो तने बेरा है, मकान में काम चल रहा है। काम चल रहा तो के कमरा में हम भी रह लेंगे। ओए तेरी का, माँ तो बावली हो रही है। क्यों? उड़े किते वॉल पुट्टी आके पड़ेगी, टेंट पर किते रंग पड़ेगा, आगे काम हो जाना। देख, 1-2 महीने की बात है, फिर रह ली कितनी, फिर नू कोई मेरा जी कोन लगा हुआ है शहर में, देख लिए। ना भाई, नू तो कोन ठीक आ, मेरा तो आड़े जी कोन लागे, थारे गेली चल। कर ले बात। माँ, जी आली कौन सी बात है, ये भी तो आड़े हैं, 1 महीने की बात सै। बालक बड़ा काम, माँ का आए गल आई, गए गल गई। ने बुआ और गजा की जरूरत क्या होगी? वह तो बताऊं। बेरा तो पाटे बेटा, उड़े की जगह देख लूंगी, मैं आ जाऊंगी एक हफ्ता में। ले। माँ, फिर एक हफ्ता में उल्टी भी आ जाएगी। और हालत इसे है, फिर तेरा जी कोन लागे इन बाला बिना। चक्कर यो ही पड़ गया ना, फिर बाला और लेके जानी पड़ेगी। बिमला, सुदेश। हाँ, फिर बता परवीन। हाँ, परवीन सुनीता। कांता बिना तो कोन लागे। कोन लागे ना, तो अकेले ले जानी पड़ेगी। वो तो फोन पर फोन ला जा भाई करण। ये तो बात सै माँ। कोई इनकी बात छोड़, मेरी सुन। उस दिन फोन में बताओ थी ना, भिवानी में वहाँ सस्ती दुकान खुली है एक साड़ियाँ की, उस पर तो साड़ी तो ले लिए पाँच सात, मेरी भी ले लिए। ठीक सै दीदी, ल्या देंगे। कोई बात ना, छोड़ो, इनकी तो ये बात पानी है, सूट ले दियो, साड़ी ले मैं तो वहाँ की मैं और बात बता दी भाभी, भाई घी ले जाओ, नू कर लो, हम साड़ी ले लो भाई। ना, ठीक है भाई। क्यों लेट करे फिर साड़ी जाना है तो? लागी रहे, सूट, सूट। इतनी तेज है, ओए ना माँ, कह दिया नवा बात है ना, ठीक है भाई। मौसम। ठीक है भाई। जा लिया वो तो, नू के झुक झुक के देखो हो, अर नू बैठे काम ना चाले। कितने एक दिन लुक लोगे, अर कितने एक दिन मैं उसका आगा हाथ जोड़ूंगी? कब तक ताऊजी ताऊजी करे जाऊंगी? एक ना एक दिन तो बात करनी पड़ेगी। तन्ने के लागे है, पागल हूँ मैं, के करूँ? अगला फोन तो कोन ठांदा, उसने बात कर राखी थी सुनील घर की, इब के कहूँ? अगले जान जान 2 दिन पर तो बात कर ली, लेकिन रिप्लाई ना देंदे अगले। उरन यो रोज आ खड़्या हो है, खाली करो, खाली करो, कित जाओ हम तो सामान लेके। तो इसकी के गलती है? यो तो आवेगा। अर यो तो ठीक सै, भाईचारा अर थोड़ा भला माणस है, इज्जत शर्म नै जाणे है, ना तो इब नै कदे के पूर गुदड़ी ठा के बाहर बगावै, फिर कित जाके बड़ जाओगे? के करना तो फेर ही हुआ। मेरी बात सुन ल्यो, फोन ना ठा रहा ना, इस बात का काम ना चाले। उसका धोरै जाओ और उड़े जाके गुद्दी पकड़ो उसकी। तो कित जाऊं? बोले, जाके गुद्दी पकड़ ले। तो अता बेरा ना, पता बेरा ना, उन्हें किम बताया कोनी आज ती? भिवानी जाओ और कित जाओगे? तो भिवानी छोटी है के? चौक पर थोड़ी बैठा है, पकौड़े बेचा हो। यार कड़ा कर ले रखा, के कर रखा है? आज तक बताइए ना है, इस जगह पर काम है, इस जगह घर है। हाँ, आ जाऊंगा भाई, तन लेके चला जाऊंगा, एक दो बार बात हुई बस में। ये बात मेरा आगे चिल्ला के ना बोलो, समझ गए? तो? शुरू में समझाया था, दाव पर ढाया था, पर ना, मेरी तो किमें सुननी है कोन्या। तो मन्ने थोड़ी गया था, और उसका किमें दिक्कत हो, जरूरी थोड़ी तू सोचे वाली बात हो कोई। के दिक्कत हो थी? दिक्कत में और तो सब तै पहले भाज के फोन करे, फोन भी दूर की बात है, झोला झंडी ठा के उरा भाज्या आवे। दिक्कत आला आदमी तो ये काम करया करे। आई बात समझ में? तो क्या करा फिर? मौसी, राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक है मौसी? ठीक सां भाई। आज कुकर याद आगी तने? मैं उरे गाम में काम लग रहा था। फिर काम कर ले रे, फिर आ और नहा धो के। ए मौसी, धोरे की धोरे, मैं सोचा प्रिया तै भी मिलते चाला। और अपने सारे राजी खुशी हैं? सारे ठीक सै। और प्रिया कड़े है? उरे होगी। अच्छा। बेला कड़े जा दिखे। आ गया मूंगफली माफली। राम राम बेबे। राम राम, ठीक सै तू? हाँ, ठीक, हाँ, तू ठीक है? हाँ, मैं भी ठीक हूँ। हाँ, फोन करके तो बता दे कम तै कम। भाई, के फोन करा, मैं उरा काम ने देखण आया था एक। अच्छा। हाँ, ठेका ले रख्या है। बैठ भाई, चा पाणी बणा ल्याऊँ किमे। के हो गया माँ? किमे ना, मैं तो आग बाळूं थी और दुखी हो रही थी आग तै। हाँ, मौसी तो धुम्मा में दुखी हो रही है, कई देर होगी, धुम्मा लाग आँखां में। बैठ जा। और ठीक है बेबे? हाँ, मैं ठीक सूं। आजा, चा बना दूँ। तो भाई, माँ ने दवाई दुवाई दुआओ, नू किस तरह थम? बेबे, दवाई तो घणी दुआवां हाँ, फिर तन्ने बेरा है, गरीब आदमी, मजदूर आदमी हाँ, मजदूरी करनी है, कितने की दवाई दुआवां, बूढ़ा शरीर हो गया, लागे भी कोनी दवाई। या तो है भाई, पर नू है कोई वैद वाद कन दिखा ल्यो, क्यों दवाई भी ढंग की दे दे हैं, रुपये भी कम लागे हैं, जरूरी कोन्या बड्डे अस्पताल में सही इलाज होवे। वैद कै भी दिखाई थी हमने तो, दवाई का तो गठड़ी बांधी पड़ी है घर ने। के करां? गठड़ियां का तो बीमारी है, ठीक ना हो। और भाभी तो ठीक सै ना? हाँ, भाभी भी ठीक सै भाई, तेरी कर रहे है घाट गुजारा, वा भी किमे सिलाई बुनाई का काम कर ले है। दीवान। राम राम जी, राम राम। राम राम, सुना दे, बैठ, बैठ। हाँ जी, बढ़िया जी। बैठ जा, बैठ जा। और ठीक सो जी? बढ़िया जी, और क्या? बढ़िया, बढ़िया, फर्स्ट क्लास जी। तो किस तरह? काम देखण आ रहा था उरे। आगे बेबे ते मिलण ने धोरे काम जोड़ रख्या है जी। अच्छा, अच्छा। और जी? चा पाणी की ब्याह नहीं? मैं बनाऊंगी चा, बस बतलाण लाग गई थोड़ी और। चा पाणी तो बना दे, जाडा हो रहा। सब बतला लिया। और घरां सब ठीक ठाक है? सब मौज में जी, थारी सुनाओ। मेरी सासू का क्या हाल है? ठीक है, कर रही है बेचारी, वा भी टाइम पास गोलियां के सहारे। गोली गाली छुटवा दे, देसी दवाई दुआओ। गोली तू खत्म कर दी मित्र, गोली मतलब समझा ना। वा गोली, वा गोली सेम है दोनों गोली। ना, बात आपकी ठीक है जी। जब भी नाम गोली उसका। हाँ, लेकिन जी दवाई भी घणी है, दुआ के छिक लिया हम तो, लगदी है बंद कर दो, देसी उपचार करो, परहेज रखो पूरे, आराम हो जाएगा। जी, आपने जो वैद बताया था ना, दवाई तो उसकी खूब दुआई थी, लेकिन अब के करां, माँ ने चक्कर आण लाग गए थे उन दवाइयां तै, वो गरम करण लाग गई थी, जा तो बस टुआणी पड़ी। ऐसा है, तेरी माँ करे चा का हेज, अर करे कोनी एक भी परहेज, इसलिए छुटवानी पड़ी। असली बात बता। हाँ जी, चा की तो वा जमा लाड़ी है, चा तो तमने बेरा छोड़ा ही कोनी। बस, देसी दवाई पै चा जहर हो जाए। हाँ, सही कहो। देसी दवाई का सिर्फ एक ही नियम है, परहेज। परहेज। आराम 100% करेगी, लेट करेगी, लेकिन जड़ तक खत्म करे। ठीक बात है जी। लेकिन सब ने आराम चाहिए तुरंत, एक गोली ली आराम हो जा, सो जा आराम, तो पाछे मरे जा वाला कोई मतलब नहीं। ये देश ऐसे ही बर्बाद हो गया। कोई बात नहीं, छोड़ी तो घणा लंबा चैप्टर है। हाँ। इन्हों आधा दिमाग ले लिया, आधा रिश्तेदार हो रहा है। कड़ा नहीं। रोटी राटी बनवा दूँ, रोटी राटी खा के फिर जाइए। ना जी, कोई बात कोनी, रोटी राटी तो मैं एक बार काम संभाल आता। कोई बात कोन्या, रोटी मैंने बनाई दी, खा के चला जी। कोई ना बेबे, रोटी तो अपने घर की है, फिर खा लेंगे रोटी तो। फिर भी भाई तो कना के कना रहा, खा जाइए, बाहर तो हमेशा ही ना खावे है। मैं घाल दूं, थारी भी घाल दूं, के गले खा लियो। मेरी तड़के घाल। कोई नहीं, एक बार चा तो लिया, चा पी लेंगे, रोटी बाद में घाल दी। हाँ बेटा, यो प्रिया आला भाई रोज बैठा रहे, यो काम से के? काम तो लाग रहा गाम में, अर आओगा उरे टिकड़ा खातर बैठ जाएगा। ये बात कर रहा है माई, दो रोटी खा ले, बता के बिजली पड़ा है। बेटा, दो रोटियां की दिक्कत कोनी, हालत तो देख ही अपनी के हो रही से, हैं? पहला आर दा जिद किसी ने रात टार दे रोटियां ने, आज इसका रस भाई का उसको खा ले, कबार होटल में खा ले, घणी मिले से। रिश्तेदार से मानू ना कहीं जा, अच्छा कोन लागे। ठीक। हाँ, रिश्तेदार से तेरे समझ में कोनी आवे, मनु को समझ जा तू मेरी बात ने, यो तो ले सर पुंजर ठा ले, हरू आके बैठ जा से। नू भी नहीं देखा कोई बेबे का अच्छा लाग सकना। गरीब आदमी, माँ के बिजली पड़ा है, जिसका चाल रहा, काम चाल रहा, नू रोया तो क्या होगा? बेटा, अपनी भी तो हालत देख ले, तू समझे क्यों कोनी? ये बताऊं माँ, नू घर ना जान को ताड़ा ना जाग रहा है, अब फिर रिश्तेदार रह गया, और उनने थोड़ी भी के टाइम चाल रहा है अपना। आ जाओ जी। चुप क्यों हो? बात तो मैंने सारी सुन ली। और माँ, बस आज आखिरी दिन है उसका, कल तो ना हो वो। और वो तो खुद आके राजी कोन्या, कित टेम है उस पे, दिहाड़ी मजदूरी ते फुर्सत ना मिलती। फिर हम के कहां बेटी, नू अपनी घर का तो ध्यान देखे है। बस माँ, समझ गई मैं के कहूँ। नाटक थोड़ी है माँ, माँ तो नू का रिश्तेदार है, थोड़ा मीठा माठा भेज दिया कर। और? रहण दो बस, बेरा है मैंने माँ किसा मीठा घलवाऊं थी। और मैं आपकी माँ गेला लठ कोन बजा रही उस बात पे, तो बात ने ना दबाओ। ना दबाण की के बात होती बेटा, हम तो बजा ले, बात बजा ले, के दिक्कत है? माँ, मैं बस या कहूँ, सांझ ने वो मेरे ते मिलके जागा, बस हाथ जोड़ूं आपका आगे, सांझ ने कोई कलेश ना करिए उसका आगे। हाँ, मैं क्यों कलेश करूँ थी, कर ले तेरा काम, कलेश करेगी। बेबे, तू उल्टी बात ना करे, राख ले। मैंने तू और जीजा बात करते सुन लिए थे। भाई, तू रहन दे। माँ ने दिखा दिए, घणी बीमार चल रहे हैं। ना, कोई बात कोनी बेबे, उस खातर मैंने पीसे राख लिए। भाई, देख, समझा कर, तू मेरी बात 15,000 रुपये। ये बात होगी। किमे ना, देखो ना। के? उरा काम करके लाया था ये 15,000 रुपये, नू कहा ये तू राख ले। बावला हो रहा है, दीवान पकड़। ना जी ना, समझो, अरे मैंने सारा समझ लिया था। और 20,000 ते किस हो? बावली हो रही है माँ तू। ना जी ना, राखो, मन्ने कोई बात कोनी बेबे। अरे मन्ने फेर दे दिए, फेर के बात होगी? सुन ले, के बात सै, कोई दूसरी बात कोनी, ठीक सै? टेंशन ना ले तू, सब किमे सही है। किमे ना, अपना दवाई दुवाई दिए माँ ने। हाँ भाई, मैंने दवाई के पीसे राख लिए, समझो। भाई, उरा काम चल रहा है बढ़िया, जरूरत पड़ेगी तो मैं कह दूंगी, तू मेरे तै दूर रह के नू बता। देख बेबे, जिसा सूं ना तेरे गेल खड़ा हूँ और तन्ने टेंशन लेने की बिल्कुल भी जरूरत नहीं है। ठीक सै भाई, और वो भी इसी बात कहनी है भाई, मिल जाए बाणा। हाँ भाई। सुनो भाई छोटी। भाई, ताऊ ने नू कही है, ताऊ ने मकान बेच दिया, 3 महीने हो गए, और ये खाली कर दियो, नहीं कल पुलिस आओगी। कोई ना सुनील, मैं कर लूंगा बात ताऊ तै, जा तू। ठीक। के बात, यो के कहता बेबे? ना भाई, बस नू है, आपस की बात, ये तो छोड़। देख बेबे, किमे बात सै ना, बस साफ साफ बता दे, तन्ने मेरी कसम लाग गई। भाई, वो बात तो किमे कोनी रिश्तेदार, छोटना भाई ने काम धंधा करा था भैणी। अच्छा जी। जमीन भी बिकवा गया और मकान भी बेच गया। नू बोल्या काम सेट कर दूंगा बढ़िया, ये ना तो फोन ठानता, ना किमे अता पता उसका। म्हारे पे जावां तो बर्बाद कर दी, कित्ते कोन छोड़े, कित तो जावां, कित ना जावां। नू है जी, थम चिंता ना करो। देख बेबे, थारे जिसा तो ब्योंत मेरे धोरे है कोनी, लेकिन जिसा भी है टूटा फूटा मकान, जिसा मेरा है उसा ही तेरा है। तो मैं तो नू कहूंगा कि बेबे अपने घर ना चालो। ना भाई, किसी बात करण लाग रहा है, नू के सुथरा लागे है? कोई ना, कर लेंगे क्यूकर भी टाइम पास। ना बेबे, इब तू राजी सलाह चाल अर चाहे नाराजगी में चाल, इब मैं तो तमने किसे ने भी कोनी उरे रहण दूं, सारां ने लेके जाऊंगा उड़े घर ने। और बेबे, मैं घाट गुजारा कर लूंगा, मजदूरी कर लूंगा, तमने किसे ने भी दिक्कत कोनी आण दूं किसे प्रकार की भी। देख, मैं इसने रोटी खुआण देणी भी नू कह्या करती, अक यो आ गया तीसरे दिन, आज बेचारा मेरे यो एक काम आया। कोई ना, मारो ना। ना मौसी, चिंता ना करो, अपने घर ने चालो तम, मैं भी थारा ही बेटा सूं। रिश्तेदार। चलो। अरे किराया करूया ले लेंगे हम, कर लेंगे एडजस्ट, टेंशन ना ले तू। चल पड़ो नू ना है जब रिश्तेदार, मन्ने अच्छा कोन लागन, वो तो कितनी बेइज्जती करके गया था, नू के अच्छा लागे है? माँ, कह दे थारे बेटा ने, चल पड़े। के हो गया, थोड़े दिन रह लिया। हाँ, थाने किते काम मिल जाएगा तो ले लेंगे किते किराए पे। और देख। चलो जी, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, चल बेबे, चल। बेचारा कितना अच्छा सै बेटा, मैं माफी मांगू। बस माँ, नू ना करे। भाई, तू बैठ, हम कपड़े लत्ते घाल लें। ठीक है बेबे, चलो।